बसिबो हाई स्कूल ना पो है बा हरी बसची तर भाई देखा विश्व विश्व जेती बसची आम बुलबुल बसची ना चेयर दीदी मैंने बसंती सार मैंने बसंती अब चुप का बस तम हो चेयर ले कौन कहले ना कौन कहले ना कहले चेयर रे बसिबू आ कहले अंगनवाड़ी रे चेयर मा नाही तमे मते उडे चेयर दबो हला माँ को कही जा कांदी जगाएंगी कांदनी कांदनी एबे मोबाइल पकई दे